50 महाराज। हाव। दीदी। 50 वर्ष वेगे की रिटायरमेंट करना कर। हाव। भिया, आछो ज्ञान बताय तमने न। एक नंबर बोलो बापू। बापूच काई आबू? हा, बापूच नी, आपणे बापे लाई केरच। करण बापूर महत्व छ अन आछो उकंडा महाराजेन मई मानू छु। हमारो आदरणीय बापू, हमारो आजी वासुदेवजी बापू भिवापुरी वाळो, वो भी आ मेलो छ। हा। वा आछे संतेर संगत छ भाऊ, वा साधु संत वुच के मेले छ। केरी तो भी आश्रितेरी अपेक्षा। हा। संतेर आश्रित रो, जीवन मुक्ति मळ जावच। अब हम के बा सलोकता समीपता हनु पुस्तकेर पुराव छ। अब येंदुन काई करण कतो, अब ये भी छे, वुई छे, वुई छे, ठीक छ, तार मनेती जे छे, जोकोण छे बापू। हा, पछ काई? पछ काई? अब येंदुन खरो बताय वाळो छु। एके भजने माई कच। नदीरो छायनी, नालारो छायनी, सात समुद्रेर छायनी, पाणी शिवाय तो भागेनी। हा। दुसरे भजनेम कच। दुसरे भजनेर टूक छ वोर। हा। दुसरे भजनेम कच, आकाश पृथ्वी या जे हमने चावच। हा। तिसर टुकेर माई कच, पाच रंगेरो पखेरू। हा। अब भजन छ, भजन काई मारो छेनी, म तो तमने को संतवाणी जतरा आवच वतरा भक्कम बोले पेक्षा। हा। दीज बात बोलो, पण मतवेरी बोलो। मतवेर को मतवेर। अन पक्षी आएगा, दाना डालेगा, जाल बिछाएगा, खाना मगर होशियार रहना बेटा। हा। पारधी को कच। वो पारधीन पकडे सारू जाय छु। वो भलाच केर सारू। जाळ लेन आयच आज, काई सोपा आयच काई? हा, वोन बिल्ला वाळो लागच बे ना। हाव। तारीखांचा हनु काई छेनी। सिक्का चावच। सिक्का वाळो लागच। हाव। एक नानकीच बात केतो छु न भजनेन सुरुवात करू छु। हाव। छोरा शाळा शिकमेलो भाऊ। शाबास। पण शिको कतरा? चौथा न 3 वर्ष पास। शाबास। 3 वर्ष फेल। चौथा वर्गेम। चौथा वर्गेम। 3 वर्ष फेल। हाव। अन छोरी मांगरो 12वी पास एवा। शाबास। English science. English science. हाव। अब छोरा के, उकंडा महाराज। हाव। वासुदेव महाराज, मार सारू छोरी देखो। हाव, पण 12वी उच्च के लागो, सायन्स शिकेवाळी चावच। तू कतराक शिकमेलो छ? अब छोरी 12वी के, पण ई 15वी चायवाळ रे नी। पण चौथा माई तीन चार वणा फेल वे मेलो। अन वतरा डेरिंगेती केतो हिंडा, छोरी देखो। हाव। अब छोरीन देखेन चलो गो। वाह। छोरी देखेन गो जना भाऊ, छोरीन नाम गिम पूछ लीदो। हाव। अब छोरीन विचाराच नी आपण, पहिलम सुटा, बाई तार नाम काई छ? वाह। मार नाम छ कला अस्मिता। काई छ? अस्मिता। तार बापेर नाम? हा। तार बापेर नाम? भावराव। तार सरनेम? जाधव छु कला। वाह। छोरान विचारे। हा, तार नाम काई छ? तार नाम काई छ रे बाबू? मार नाम छ कला किरण। काई छ? किरण। अन बापेर नाम? बापेर नाम देवसिंग। अन सरनेम? चव्हाण छु कला गो। वाह। हा, सगाई होच कला। परिचय वेगो। हा। सगाई वेगी। हा। अन छोरा पत्रिका काढो। काढो। पण पत्रिका पर नाको डिग्री। हा। MTD। शाबास। काई डिग्री नाको? MTD। MTD। किरण देवीदास चव्हाण, आंग डिग्री, MTD। वाह। हा। छोरी शिकमेली ती, अब छोरीन मालम र, BA करमेली ती। हा। 12वी नंतर डिग्री लागच। लागच। First year, second year जे काही बी जोखणा वतरा तो शिको कोनी, पण तार लार लार आवचू। हा। अब तू 15वी शिकमेलो छी भिया, मार वतरा शिक्षण छेनी। छेनी, छेनी। पण जना छोरी BA करतानी नाक दिनी। वाह। पण छोरी चमक, MTD degree म कनाई देखी कोनी। शाबास। अन ई दारा सिंग भैया। हमारो दारा सिंग भैया वोरे सामती 21 रुपया देणगी आई, धन्यवाद। छोरी तो BA करमेली छ, पण ई तीन बार शिकमेलो तो। हा। छोरा। हा बा। कुणस, कुणस? Yes, no, right. You can go. हा। I am water. शाबास। अन तिसऱ्या नंबरेर बात वो की, अब एर नंतर कुणस लागत जोखण। तोन आवच काई इंग्लिश जरा कांड? मन आयनी नी रे। आपण गोदडी ठीक छ, सिडे रोज आहे दोगडी। वाह। भाऊ, अब जना छो दी वात पाठ करमेलो, हा। छोरीर वाया करला है। हा बा। अन छोरी घरेम आवगी। आवगी। आयर बाद बाद लगेच वेतडू क। हा। You can go. वाह। I am water. शाबास। You can go. हा। I am water. हा। छोरी जाव, एक गिलास पाणी लियाव, पाणी लान देद। हा। अब ई पाणी पील, येन ओतरीज बात पाटर नी। शाबास। You can go ना, I am water. हा। अतरीज बात पाटर, पण छोरी केन लगी, MTT degree वाळो मनक्या आजी बोलच काई न काई। आजी खूपच शिकमेलोच के लागो, मग डिग्री। म तो सायन्स छू। हा, डिग्री से देखी के लागो, पण MTT degree काई छ? ये कोनी देखी कला। हा। अब तमने मालम छे। वाया गया वेगो छ क तारो। अबे दूध दात पडे। हा, मग परिवार जर वेतो केवाडू थोडासेक परिचय। बाई आणि मनक्या कुण रच भा? हा। वेतडू आणि नवलेरी कुण रच? भाऊ, तुझं लग्न झालं काय दादा? तू झालं काय वाया? वाया नाही झालं। लग्न झालं। वा रे वा घोडी। नवलेरी आहे काय? नवलेरी? नवलेरी नाही। बायको आहे। बाप रे। वा। भाऊ। काय? अब छोरी जना ओ टाइमे पर माथे परती हात फेरी। हा। वोन केन लगी, आओ। बाई मनक्या भारी लाडेती बोलच भिया। हा, वा। आओ। हा। आओ। से डिग्री देखी के लागो म। से डिग्री देखी के लागो म। पण ई तार डिग्री काई छ पत्रिका वीस क के लागो। ई अतरी तो बात क के ला। हा। ए, ई काई के लायकेर बात छ के लागो। हा बा। ओतरा शिकमेलो छूच के लागो म। वा। पण तार शिक्षण कतरा हो? हा। मार शिक्षण कला चौथा वर्गेम तीन वणा फेल होचू। छोरी केन लगी, चौथा वर्गेम तीन वणा फेल। डिग्री मोड जात के लागो। पछ भेन म चौथा वर्गेम तीन वणा फेल, तू कतरी शिकी जकोण क कला। 12वी रुच कला, BA शिकमेलो छू, मार डिग्री BA छ। मार डिग्री BA छ के लागो। हा, तार डिग्री कुणस छ? तार डिग्री कुणस छ? हा, छोरा थामो थामो को। को भाऊ? हा। MTD। MTD। म महिंद्रा ट्रॅक्टर ड्रायव्हर छू कला। महिंद्रा tractor driver licence चालच के? जमेनी। वन डिग्री कुणस लागत जकोण केदुज भाऊ। हा। जागरे मनक्या जागरे मनक्या जाग, तारी घेरी निंदेन जाग। हेटाचा वावडी उचा मंगाळो, पुटेला रे उभो डोमियाना। ये महाराजा से धीरम रो भाग। एकदा नजरेन लागिये। कारण हमार दारा सिंग भैया, ओरे सामुती हमार ढोलकी वाळाने 21 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। हा, पैसे घे पण चालू दे रपाटून। असं चालते। हा, चालूच विषय लगाय। भाऊ, अब दारा सिंग भियार केणोच भा। हा। बोले वाले भजन यकीन आईचे। बरोबर चोर। हा। का? सप्त धातुरी कुडी। वा। अब सप्त धातुच छे, हनु संत केरेच, म कोनी केरो। मार मनेती। उ जनार हाटे माई गजो कनी, हाटे मा जायरो न बोटी लायरो। हाटेम जायरो, बोटी लायरो, जंगलेम जायरो, लकडी लायरो। यन केना तरी बोल मेले चाको भिया। हा। कबीरदास महाराजेर भजन छी। हुई वरो काई हातेर छे बरोबर। कारण भाऊ साधू संत केरेच। आचो हे नी। शब्द ह्याची शस्त्र आहे, जपून वापर करा। हाव। मनक्या चाकू उच। चाकू एकच। चाकू एकच। ऊच चाकू मर्डर करच। चाकू एक। चाकू ऊच। ऊच मनक्यान हानू फाड नाकच न ऑपरेशन कर नाकच न मनक्या बचावच। वर नाम? चाकू। डॉक्टर। हाव। ऊच चाकू डॉक्टरेर हातेम दो, मनक्यार ऑपरेशन करन बचावच ऊच चाकू। हा। उकंडा महाराजेर न मार हातेम दो। हा, एकादीन खम मर्डर। का म हानू केरो, तम नऊ वणा भेगे मन बलारे छो करन अभिमान छेनी। अभिमान मनक्यान करणू, करणू कना। आजी आंगेर सार बलावच महाराज तोन। थांब। पण भा मन बलाज लिदेन म केनी तरी काई करतानी आप संतेर शब्दर भाव माहिती को, पाच हातेर देवळ छ, तीन हातेर दरवाजो छ, चार हातेर गणपती छ। वन भी घर रच देवेन रहीनी असो थोडी छ। अच्छा, अच्छा। छ नी, सेज वात छ बरोबर। जनार्दन महाराजेर भजन छ, साधु एक पखेरू आव आव, मुंडो छेनी तरी चारो खाव। कुणसो पखेरू छ, ऊ ढूंढरे कोनी। बोटी लेन जो, लकडी लेन जो, पाणी लाख लाख सात समुद्र। पण एवढी संत कथा, सब बीज पानी का, पानी बीज काय का? अन काई सोपा जागा। सब बीज पानी का। अन पाणी बीज काय का? पाणी कतेती तयार व्हच? हा। अब ऊ केतेच बाळज भाऊ, तेजे कंती पाणी व्हच, म्हणजे अंगारे कंती तयार व्हच। तार वात बळकाच हम आंगच। हा। पण वोनी बी वरी बी आंगच भेन पॉइंट छे, असो छेनी। आंगाई साजी। का अगली छोड़। पिछली छोड़ अन बीच में की झक्का झोल। बीच में की झक्का झोल। एक नंबर चाल बोलो जना महाराज। हाव रे। म बेटो नदी रे किनारा, मन लागो थंडो वारा। आकाशेरो छुए छोरी तारा, छु एक बेवारा। मन पर दया पाळी मारी, बणजो ए राणी मारी, भोळी सहजन, तारो सजना। थांब रे। तूने जब जब मुझको पुकारा। थांब रे, ये मन आयनी रे बापू। वो बोल जाव छु। कारण का भजन एक वडी न ऊ एक वडी, मारो ताल जमेनी भिया। हा। कारण हमार चालू विषय पर हमने जे देणगी आई छ, वो हमारो बीबीचंद महाराज 21 रुपया आणि महाराज सिंग राठोड 21 रुपया अशी देणगी आई छ भाऊ करतानी साधू संत केरे छ, याच देही याच डोळा, पहावे भक्तीचा सोहळा। हा। संत करण दारासिंग भिया, जिलकरी। दारासिंग भिया, ओरे समुदी हमार कॉमेडी कलाकार जिलकरीन 21 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। का हनु केरो छु, अब तू काई को हबाल गुजना सजना चुके ना कोन, तू सजनी चुके ना कोन। अहो, काईच तमारो गणित अन काई नी को। देखा, वांगेर फेरीन काई मत झगड़ो। वाया भेगो भाऊ तारो? वाया भेगो नी रे, काई कुंवारो छु काई मग? केती हो? हा? केती हो? छोरी ती काई डोकरी ती। वाया भेगो कोनी? हा। येरो? तार वेग काई राय भान्या वाया? बच्चा कुंवारोच काई मा। वा, वरी भेगो भाऊ, वो ढोलकी वाळेरो। तो झाला का वाया? तो वाया गया काय नाही वाटते? एकटाच आहे काय? एकटाच आहे का तू? नवलेरी आली घरी? कारण वरी बी वाया भेगो भाऊ, येरी भेगो न तारई भेगो। बालबच्चा वेन तमनेन वाया करेर बाद। अच्छा, अच्छा। कतराक छ? तुले किती आहे बालबच्चा? दोन पोरा आहे, पोरगे। सकच। तो न रे? लेकरं? लेकरं किती आहे? लेकरं बालबच्चा का दोन? वा। पण आता बालबच्चे अलग आणि लेकरं अलग करेर छ भाऊ। हानूच। ना मग आपल्या लेकरं आहे। लेकरं। हा। तोन कतरा बालबच्चा छ रे? दी छोरा। दी? छोरा। शाबास। कतराचा? दी छोरा छ नी रे। अन तोन? मन दी छोरी नी एक छोरा। काई, काई? मार मस्त परिवार छ, दी छोरी छ, एक छोरा छ, आचो छ। पच केर छ वो छिच्या पर? हा? काय? छिच्या पर केर छ? हमार। हमार म्हणजे काय शेरच? हमार म्हणजे कोण? अरे हमार दोई जणा। दोई जणा कोण कोण? दोई जणा? हा? धणी गोळणा। पण धणी कोण आणि गोळणा कोण? धणी म्हणजे मनक्या आणि गोळणा म्हणजे मनक्या। अब तमारे बाई कोण छ? एक शब्द दो माफ करजो, कारण का हमार दारासिंग भियार केणोच मानीव म। हा, करताणी ये गामेन हरिक आवच मन आय सारू। वाटतोय बा दर्शक हानु केना के तो महाराज येन दुःख वाटे कोनी। हा, पण जुने वर मालम छ, नऊ वणा भजनेर कार्यक्रम हेगो, आता कधी कधी लावळ छु, कारण एक डाव डायरी देखे दीजो, मन नवीन नवीन भजन छ नेमका, म्हणजे का एक टूक आतरी तो एक छे की आपण भिवापुरेन चल जावच, एक जोकोण वर अंकुरान चल जावच। हाव, काय एवढी जोको चांदूर रेल्वेन चल जावच, करताणी। हा। भजन एक छ, एक शब्द दोष मिटावच मन क्या। लाखो जीव बचावच, नी तो कटावच। एक शब्द दोष मिटावच। एक शब्द दोष मिटावच। आणि एक लाखो जीव बचावच, नी तो कटावच। कटावच रे। हाव। कारण चालू विषय पर हमारो दारासिंग भिया। ओरे सामुती चालू विषय पर 21 रुपयार देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद करताणी। शब्द ना छनी। बालबच्चा छ। हा। ही छोरी। एक छोरा मन। पण तार चक तार घरेर बाहेर छ वो बालबच्चा। ये काय काळो छरी रे? अरे हमारच छनी रे। हमार केर म्हणजे अब काय? सांग ना, ते लेकरं बालबच्चा कोणाचे आहे? आमचेच आहेत ना बापू। आमचेच कच म्हणजे सगळ्याचेच। हा भाऊ, दी छोरी छ, एक छोरा छ, हा। पर छ केर? अब छोरी छोरी वर छ न छोरा मारो छ। शाबास। छोरी छोरी बाईर। हाव। अन छोरा मनक्या। हाव। पछ बाई 9 महिना 9 दन गरब्याम रखाडी, तू कतरा दन रखाडो जो कोण क? या भगवान। राम, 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 राम। का? हाव। हनु का केर छ भिया? एक शब्द दोष मिटा। छोरी मेर्या मांग्यान जाव। दवाळी वच काय तमार सम? हाव। मेर्या मांगच काय? मांगच। छोरी मेर्या मांग्यान की भाऊ। एवढी मांगच मेर्या। पण ए डोकरा 1 रुपया द करन की काई। ए डोकरी 2 रुपया द करन की काई। लाडेती बोली छोरी। हाव। काय की? वर्ष एक दनेरी कोट दवाळी बापू तोन मेरिया। वर्ष एक, तुमच्या ह्याच्यात नसतं का मेरिया? हमारो हरिभक्त पंडित छगन महाराज आणि दारासिंग महाराज दोई सामुती 21-21 रुपया देणगी मळी, धन्यवाद। छोरी मिठोपणेती की भिया। हा। काय की? वर्षे दनेरी कोट दवाळी दादी तोन मेरिया, बापू तोन मेरिया। बाप काढो पिसा। आणि रपकन देनाको 50ेर नोट। देनाको। पण कुकरन दिनो? कुकरन दिनो? एम नाको दिवे माई। पण नाको कुकरन? अब खिचा माईती काढन नाक दिनो। पद्धत दे बद्दल छेनी। हा। पण वन मुंडो असो लागच। हाव नी, प्रेम चावच। प्रेम चावच। मुख दियो सुमरन को। सुनने को दिया कान। और तिरने को दिया लिनता तो। अभिमान, डूबने को अभिमान। डूबने को अभिमान। हाँ। वो छोरी हमार सेर आई भिया, अन एक मनक्या सेर आयो। हाँ। सेर आय केन, समाजेन। छोरीन सेर आय। हाँ। अन ऊच कना, तीजेर प्रेम। हाँ बा। पिडिया दे छोरी। पिडिया दे। तू मार पगु पड। पिडिया दे। आजी दुसर टुक्की पिडिया डोना खागो गरकला। हा। हर बाई। तिरमोलिया। तुमच्या याच्यात असते का पिढ्या? ती जवारा, जवारा। ते गहू टाकते न ओलडीतनी। हारो, हारो जवारा ए गहूला। ते नसते काय? गणगोरी, गणगोरा। वा। गणगोरी, गणगोरा ते गाठे। अरे हाव भिया, उ मेन वात छ समाजेर माई। गणगोरी, गणगोरा छ केर भा। कोणाचा आहे ते गणगोरी, गणगोरा? घाट्याचा। घाट्याचा? तुमच्या याच्यात असते का? हा, आमच्यात नसते। नाही? वा। आमच्या याच्यात असते ते गणगोरी न गणगोरा। तू गणगोरा सारखाच आहे तू। धोंडी धोंडी पाणी दे, धोंडीचा हिसा, पाणी मोठा दिवसा, साळ सुके, कोबल भुके, वचकळ मिटकी, पाणी भरागो, खाड्या माईती नोळ्या निकळो। वाघ झाडू का मारे राम। जार दिये तो छोरा विये, घऊ दिये तो छोरी विये, अन बाजरा दिये तो असो टकली विये कला। वा, करताणीन भाऊ। हा, महाराज को हवाल। जेना साडेतीन याडीर आणि साडेतीन बापेर सप्तधातुर नाशिवंत जीव बणोई। हा। बणो, पण येन तरी मन वाटची चारेक म्हणा एटे जे प्रवात भेगीची। मार देखणेम तो भेगीच। हा। कारण का संत हनु केरेच, आपुल्या हितासे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया, कन्या कुळी पुत्र होतील सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। कारण हमार चालू विषय पर काय? सभापती साहेब, काय जरा? हमारो धनसिंग जाधव साहेब सभापती, ओरे समिती चालू विषय पर 21 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। ऊच कोनी, अरे धन्याद्री धर्म। अरे भाई वा। धन्याद्री धमक छेनी गोतनी आवडा वास। हा। मिठो बोल मनक्या। आचे भला जीवडार मत करलेस नास। छेनी धमक तारी दटावच मनक्या। को जीव बचावच, बचावच। अहंकार केर आचो किदोच भिया? केरीच कोनी। मपणो केर आचो किदोच? हा, छाती गर्व केर आचो किदोच? छातीन हात लगायवाळा असे काहीच चल गे। मन यानी चु करताणीन कुण को? हा। मन बकमावच करन कुण को? कोईच कोनी के। वन संत केरेच। हा। जो ज्ञानी छु करन केतोय वोर अतरा ज्ञान कोईच छेनी। जो मन कळच करन केतोय वन समज लेरो, येन काई कळेनी। हनु भजन केरोच। हनु छु बजेट। येरांग तमेन, वो भजन केवाळो छु म संतेर छ, मार कोनी। कारण मन काई आवच। तम बेटे जो कोण से समुद्र छो। हा। ये कोण छ भाऊ? समुद्र। ये गुरु छ। हा, समुद्र, सामळ रेच म्हणजे समुद्र। समुद्र। हा, बेटे जोको समुद्र। या बेटे जोको समुद्र। बोलेवाळो खाळिया। काई? तू खाळिया। म खाळिया। जिलकरी रुंगळा। जिलकरी रुंगळा। वजायवाळो मुत्री। हा बरं। संतेर शब्देर माई जो पावर छ, उ ताकत छ। हा बा। की एक रामराव बापू, एक संत चापालाल महाराज मंदिरेर माई आज धोकरेच हमार वीरगावणे वा। शाबास, कार्य। आगेर वर्षी मार छोरा नोकरी जर लागो चापालाल बापू तोन अतरा देऊ। हा। लाग जारोच। लागच रोच, आवडी ताकद। आवडी ताकद हो साधुर नामेर माई छ रे। कार्य चार वेगे चापालाल बापूर। कुणस, कुणस? हा, माई मूर्ती। माई मूर्ती। बार मंदिर। बार मंदिर। आंग झेंडा। ऊपर कळस। असे चार कार्य करेवाळो संत चापालाल महाराज। अन तमारी कार्य ऊज वच। हा, प्रत्येक मनक्यार कार्य चार वेवाळो। कुणस, कुणस? सेवालाल महाराजेर ऊज कार्य, माई मूर्ती। बार मंदिर। ऊपर आंग झेंडा। झेंडा, ऊपर कळस। रामराव बापूर ऊज कार्य। ऊज कार्य। माई मूर्ती, बार मंदिर, आंग झेंडा न ऊज कळस। प्रत्येकेर आपणे चार कार्य। कुणस कुणस विया येतो? 3.5 हातेर मंदिर। 3.5 हातेर मंदिर। आत्मा माई मूर्ती। आत्मा माई मूर्ती। कीर्ती रूपीरो झेंडा। अन मोक्ष रूपी कळस। कळस। हा। ई प्रत्येकेर वेवाळो छ रे। वाह। पण कना, को नाम गायो प्राणी, को नाम भूल गयो। शाबास। जे दाड़ गरबा आवगो तो वतनेर वात कूचू भिया, 101 वेते। हा। कारण 101 वेते तेवो घणे कीदे आदी। कृष्ण वेतो तो पाची पांडवेन साथी। शाबास। वदन 101 एर काई कोनी चालो छ रे। करतानी लहानपण देगा देवा। मुंगी साखरेचा रवा। पण वो हमार कन वातच छेनी। आहा। वो महाराज येन काई आवच मन आवच। वो महाराज काई बोलच मार मुंडिया। ओरे आंग म छू। पण हनु क महाराज तारे कनती शिकेन आये, म तो शिके सारू आये तमार कनती। हाव। जे तम 40 मंडळ आये छो। शिके सारू। कमीत कमी म जनार गचप सामळ रो तो भजन। काई भजन वेच भिया। एक नंबर ये रांग। आबाल होय चुच्यापती भजन 12र नंतर। 12र आंग मस्त को कार्यक्रम हम सामळ रे ते। हा बरं। काई बोले रे एकमेकान शेरा शेरा। एक नंबर बोले। वाह। अन आबू महाराज हनु बतावच। हा। महाराज हनु बतावच, आबू हनु बतावच, बतायपेक्षा काईच जो आपणास ठावे। तो इतरासी सांगावे। अन श्याने करून सोडवावे सकळ जन। हा। बहुत हो गया तो देके जा, थोड़ा हो तो लेके जा। ई हाट छ। हा। हाट म्हणजे गुरु ज्ञानेर हाट छ। इसे हाट भरी छ। ई हाट भरी छ। ये माईती काई काई लेर छ जको लो आज। हा, येर माई काई नादान गटडी छे भाऊ। अच्छा, अच्छा। हमार आत भिवापूर काई करन कतो ये आजूबाजूर परिसरेर माई आज वो गटडीन खोले सारू बकम मोट हिम्मत लागच। हा। भिवापुरेर माई जाना मेलो छू म एक डाव। हा। हा, कारण का होता असो तसो भजन्या तिगेनी। जमेनी छो। जमेनी। हा। अन ऊज आप वीरगावण हेगोच। पण निबान लचवो, आयेच महाराज 12 महिनाम एक डाव बोलन चलो जो, आयेच महाराज बोलन चलो जो। ई गाम खूप आचोच। पण ई गाम आचोच भाऊ। हा, रेजो आता तो हम चल जावता सवार प्रभाती। कोनी रे। कारण हमार दारा सिंग भी हमार कमेंट्री कलाकारेन 21 रुपया देणगी दिनो। हमार उखंडा बापू आचो बोलो हबाल मस्त बिचारो। एक नंबर माळकरी मनक्या छू। तू सजना छी, म तारी सजनी छू। अरे भाई देखणो भाई, एक पिक्चरेर गाना सारू कोनी बला मेले भेनी, ये भजने सारू बलाये छ। हा, अब एक दुसरो गाना निकळो जा। एक नवीन गाना निकळोच नी। कुणसो? वो तम देखजो बेन, वो मन आयेनी, नहीं तम बता लियो। हा। मार बसेर वात छे यू, कारण हमार चालू विषय पर भिया, आज जे हमने न उखंडा महाराजेर प्रश्न, बोटी, लकड़ी, पाणी, हा। ये तीनेर उत्तर देणु, बरोबर। ही विनंती। बोटना भजनी मंडळ 101 रुपया। शाबास। धन्यवाद, धन्यवाद। वर सर्व आयचा भाऊ देख्या रे आपण। या टाळी वाजाव, ये तीन प्रश्न आपल्याला चाहतो। हा। या तीन वातेर उत्तर नक्की किया आपण। कारण ये हमार कतरा तरी जणेर आंग म कॅसेटेर माई देवेलो छू नी, कबीरदास महाराजेर भजन छ मारोई भी थोड़ा से कती तरी एके जागे पर। हा। वेगो 2-3 महिनार आंग स्वर्गवास मारो बाप, जेन हरी महाराज करताणीन कच हमार महाराजेन मालम छो मोडक पिपरी वाळेन आमेले छोडियो। ओनी वेळ लागती ती घंटाभर। मनी कती काई कोई आडा नाके, फक्त आतरा घर जान के नाक बहान वात केरे छर। कबीर पंथी र माटी एक नंबर। परंतु वो टाइमे पर फक्त दुःखी ओतरा वातेती वेगो, आई बापा विन मनुष्य भिकारी। हा। दोई दोई चले गे। करताणी सेती मोटो दुःख छ जीवनेरे माई की जत्ताणी याडी आणि बाप छ ओत्ताणी मनक्या श्रीमंत छ। अच्छा। वर नंतर दररोजेर कार्यक्रम कर रोज पिसा खूप छ। मार समाजच वसो छ, दयाळू मयाळू छ, परंतु वो पिसान किंमत छे, वो पिसान वगव वाटेनी। जत्ताणी जे मूर्ती दिकारी छ, हा। आई बापा विन मनुष्य भिकारी, आई बापा विन स्वामी हा तिन्ही जगाचा भिकारी। करताणी याडी आणि बापेसरीक देव मळेवाळ छेनी। छेनी, वो छेनी। बाप जना मार कंती चलो गो। वदन आदो हरगो छू, आदो जिमणेरे माई के बा। आज मारे उपरेर आकाशच कोनी, आकाशेपेक्षा मोटो छत्र छाया जर विय, तो आज मारे उपरेती वडताणीन चलोगो। आज मन केरी तरी एकांदी मारे गुरुवर्यर, मारे बापूर आसरो लेताणीन मन आंग जाणो लागेवाळो छ। परंतु हमार प्रश्न छ, प्रश्न म्हणजे म कोनी केरो बेना, अनु छातीन हात लगाताणीन, कारण भजन केरो छ। पाच हातेर देवळ न तीन हातेर दरवाजे, चार हातेर गणपती माईती काढे शिवाय तार तीन वातेर उत्तर मळेवाळो कोनी। हा। कारण का हानु प्रश्नेन उत्तर जर चालतो विय, हा, ठीक छे नी, पण जे आज कोण मन काई फाशी देवाळ छे वीरगावणेवाळ। आहा। म जरूर मानताणी लेवाळो छू की महाराज, म ले सारू आयो छू, परंतु हानु कोनी देवान घेवानेर वात तू कीदोची, देवान घेवानेर वात तार कंती आई छ। हा। परंतु वो टाइम मार या फेरीर माई पाच हातेर देवळ कुणसो, तीन हातेर दरवाजो कुणसो, चार हातेर गणपती, मार मकेन निकळ जावडू। कारण का जो आपणास ठावे, मार बोजा केपरी रे नी। ये आय तो कम दी वात एर कने शिकन, तीन वात ओर कने शिकन, म तमा बोजा मेलेवाळो कोनी। अन वोज वाते सारू करताणीन नानक्या पाणो लानी रा भिया दूध। कारण हमार चालू विषय पर अंकुश भाऊ राठोड साहेब 21 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। नानक्या पाणो लानी रे भिया तू देव बण जाईस। हा। अबे मानीती मत वाग रे काका तू कंस केराईस। हा वा। हंकारेती। हंकारेती लंका बळाईस रे। कहा? हनु खप का? किंमत हसरोची। अब वो वात मन केर छेनी, कारण का केर केर कू वच, भगवान सेन सद्बुद्धि दे मेलो, सद्विचार दे मेलो छ। हा। आची वात केणो मनक्यान गरजेरी छ। करताणीन अभिमान कुण कीदो तो भिया? हा। हा। अभिमाने वाळेर वात केरो छ भिया ना। अभिमान कीदो तो। नृसिंह अवतार लीधो वर पेटशी रे सार। देव कथे दिवतावत मन ज्ञान दिवतावत कथावत। करताणीन एक शब्द मनक्यान शस्त्र छ, एक शब्द मनक्यान धार पाणा कच, की जेना अब काई काई करन कतो हनु संत के मेले, म थोड़ा से एक तमने बार तीन वात के दूचू। एक आलादी आलादी वात छ जो कोण नक लागो, जीव जंतु हलाली छे, मुर्दाई छे, असो काई करताणीन कतो एक भा हनु संत केरे जो कोण वात केरो छे की इंडा वाच। हा। हलाल छे, मुर्दाई छे भाऊ। हा? दुसऱ्या नंबरे, ई पेल्या नंबरेर वात छ ओर बोटी। दुसऱ्या नंबरेर छ पाणी। पाणी कोणसो? आ पाणी नंदीर चायनी, नालारो चायनी, सात समुद्रेर चायनी। खाळीर चायनी, समुद्रेर चायनी, वावडीर चायनी। वावडीरी चायनी, खाळियारी चायनी, रुंगळारी चायनी, समुद्रेरी चायनी। अहो, तिन्ही वातेंवर ट्रॅक करायचं, वन के दड। धरणेरी चायनी, बंधारारी चायनी। थांब तो खरी। थांब। एक जो कोण दड, म्हणजे भाऊ, नदीरोई छे, नालारोई छे, खाळियारी छे, कुणसोच छेनी। तिसऱ्या नंबरेवर वात छ ओर लकडी। लकडी। हा। सागुनार कोनी, ढाकडार कोनी, बेडार कोनी, काष्टावर कोनी, बंबुळेर कोनी। जंगल में जाना बेटा, लकड़ी बिगर नहीं आना। आना। हा। हा, करताणी रोन बी खेवेलेच, एक मात्र येत पचेरियन के द्या। हा। बाबू, गावावरती एक बाबू दादा। स्वर्ग म्हणे ठाव आता पाहिजे तुला। वा। हे दासे बाबू। आमचं काही ना काही जोक देख्या बेन। भाऊ।